सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमण। प्यारा ॿारो, अॼु अवां जे साम्हूं असां क्लास 9th जी केमिस्ट्री जो चैप्टर नंबर 8 इलेक्ट्रो केमिस्ट्री यानी बरकी कीमिया स्टार्ट कंदासीं। इलेक्ट्रो केमिस्ट्री लफ़्ज़ मां ई ख़बर पवे पई, यानी त इन मंझि ॿ शयूं मुश्तमिल आहिनि, यानी बरकी कीमिया। इलेक्ट्रो केमिस्ट्री बरकी कीमिया असां छा खे था सॾूं पिया? डिफाइन असां इन खे ईअं कंदासीं त इट इज़ द ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विद द स्टडी ऑफ कन्वर्जन ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी इनटू केमिकल एनर्जी और केमिकल एनर्जी इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी। यानी इल्म कीमिया जी उहा शाख है जंहिंजो तअल्लुक़ कीमियाई तवानाई जो बरकी तवानाई में मटिजण या बरकी तवानाई जो कीमियाई तवानाई में मटिजण वारे इल्म के असां सॾींदासीं इलेक्ट्रो केमिस्ट्री यानी बरकी कीमिया। इलेक्ट्रो केमिस्ट्री यानी बरकी कीमिया जो जेकॾहिं कॉमन एग्जाम्पल वठूं असां त इहे जेके बैटरियूं असां घरनि में इस्तेमालु कयूं पिया त उन्हनि बैटरीज़ जे अंदरि केमिकल भरियल आहे। यानी इन्हनि बैटरीज़ जे केमिकल्स मंझां जॾहिं केमिकल रिएक्शन थो थिए पियो उन्हनि जे अंदरि त उन्हनि मंझां इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोड्यूस थिए थी पई, यानी केमिकल एनर्जी कन्वर्ट थी रही आहे असां वटि इलेक्ट्रिकल एनर्जी जे अंदरि। अहिड़े नमूने सां इलेक्ट्रिकल एनर्जी वरी कन्वर्ट थींदी असां वटि केमिकल एनर्जी जे अंदरि। इहो सॼो प्रोसेस इन्हनि बैटरीज़ जे अंदरि थी रहियो आहे। यानी हीअ इल्म कीमिया जी उहा शाख आहे जंहिंजो ताल्लुक़ अहिड़े क़िस्म जी रदोबदल सां आहे त कीमियाई तवानाई बरकी तवानाई मंझि या बरकी तवानाई कीमियाई तवानाई मंझि। हाणे इल्म की बरकी कीमिया जे अंदरि जेको असां वटि पहिरियों टॉपिक आहे उहो आहे असां वटि इलेक्ट्रोलाइट्स एंड नॉन इलेक्ट्रोलाइट्स। इलेक्ट्रोलाइट्स जंहिंखे असां सिंधीअ में छा चवंदासीं? बरकपाश। बरकपाश खे जेकॾहिं असां डिफाइन कयूं त दोज सबस्टेंसेस थ्रू विच करंट कैन पास in their solution form or in their molten or fused state। यानी अहिड़े क़िस्म जा सबस्टेंसेस, अहिड़े क़िस्म जा कंपाउंड्स जिन मंझां करंट क्रॉस थिए। कॾहिं करंट क्रॉस थिए? when they are in the solution form, यानी जॾहिं उहे कंहिं ॻार जी सूरत मंझि हुजनि, are in the form of melted or fused state, या रिजियल या पिघरियल हालत में हुजनि। इलेक्ट्रोलाइट्स के असां ईअं बि डिफाइन कंदा आहियूं त दो सॉल्यूशंस, अहिड़ा सॉल्यूशंस, दोज सॉल्यूशंस थ्रू विच करंट कैन पास। यानी अहिड़े क़िस्म जा ॻार जिन ॻारनि मंझां बिजली क्रॉस थी सघे, करंट हली सघे, त अहिड़नि क़िस्म जे ॻारनि खे सॾींदासीं असां इलेक्ट्रोलाइट्स। हाणे उहे कहिड़े क़िस्म जा ॻार आहिनि? जिन मंझां बिजली क्रॉस थी थिए पई। चए थो त जेके बि असां वटि ऑल एसिड्स आहिनि, जेके बि असां वटि तेज़ाब आहिनि, ऑल बेसिस जेके बि असां वटि असास आहिनि, एंड ऑल साल्ट्स जेके बि असां वटि लूण आहिनि, जॾहिं इहे पंहिंजे सॉल्यूशन फॉर्म में हूंदा, यानी इन्हनि खे असां कंहिं लिक्विड में डिज़ॉल्व करायो हूंदोसीं, हाणे इन्हनि कंपाउंड्स जे अंदरि, हाणे इन्हनि सबस्टेंस जे अंदरि करंट क्रॉस थींदो त पोइ अहिड़नि क़िस्म जे सॉल्यूशंस खे सॾींदासीं असां इलेक्ट्रोलाइट्स। जेके असांजे घरनि में बैटरियूं इस्तेमालु थियूं थियनि पियूं, उन्हनि में असां लिक्विड इस्तेमालु कंदा आहियूं, जेको लिक्विड असां वटि एसिड आहे, ऐं उन एसिड खे असां सल्फ्यूरिक एसिड सॾींदासीं। हाणे इहो जेको सल्फ्यूरिक एसिड आहे, इन सॉल्यूशन मंझां करंट क्रॉस थिए थो पियो, इट मीन्स इहो जेको सल्फ्यूरिक एसिड आहे इहो इलेक्ट्रोलाइट आहे। यानी एसिड बेसिस साल्ट्स इहे अहिड़े क़िस्म जा पोयनि चैप्टर्स में असां पढ़ी आया आहियूं त इहे अहिड़े क़िस्म जा कंपाउंड्स आहिनि, या त इहे असां वटि आयोनिक कंपाउंड्स हूंदा, या इहे छा हूंदा असां वटि पोलर कंपाउंड्स हूंदा। पोलर कंपाउंड्स या इहे असां वटि पोलर मॉलिक्यूल्स हूंदा। यानी आयोनिक कंपाउंड्स माना आयोनी मुरक्किब या आयोनिक
मुरक्किब। पोलर मालिक्यूल्स माना कतबी मालिक्यूल है। पोयां असां चैप्टर नंबर केमिकल बॉन्डिंग वाले चैप्टर नंबर 5 में पढ़ी आहियूं पोलर मालिक्यूल्स आयोनिक कंपाउंड से मुतलिक कतबी मालिक्यूल। हाणे ये कुछ अड़े किस्म जा सबस्टेंसेस आहिनि जॾहिं ये सबस्टेंस पंहिंजे सॉल्यूशन फॉर्म में हूंदा यानी कंहिं शइ जे अंदर डिज़ॉल्व थियल हूंदा त उन्हनि में करंट क्रॉस थींदो। लेट सपोज सोडियम क्लोराइड कॉमन साल्ट आहे असां वटि। इन सोडियम क्लोराइड जॾहिं इहो सॉलिड फॉर्म में आहे त इन में करंट क्रॉस नथो थिए पियो यानी सोडियम क्लोराइड। इहो जेको सोडियम क्लोराइड आहे जॾहिं इहो सॉलिड स्टेट में आहे त इन सॉलिड स्टेट में करंट क्रॉस कराइण चाहींदासीं त क्रॉस न थींदो। छो त इन में जेके इहे सोडियम ऐं क्लोरीन जा आयन्स आहिनि इन द सॉलिड स्टेट इहे फ्री न आहिनि, इहे टाइटली बाउंड आहिनि यानी आयन्स फ्रीली मूव नथा करे सघनि पिया। जॾहिं असां इन सोडियम क्लोराइड के वाटर में डिज़ॉल्व कराईंदासीं यानी सोडियम क्लोराइड जो सॉल्यूशन तैयार कंदासीं त हाणे जेके इहे सोडियम ऐं क्लोरीन जा आयन्स आहिनि इहे सोडियम ऐं क्लोरीन जा आयन्स हिक ॿिए खां धार थींदा। जॾहिं इहे आयन्स फ्री थींदा त हाणे जॾहिं असां इन सोडियम क्लोराइड जे सॉल्यूशन में करंट क्रॉस कराईंदासीं त करंट क्रॉस थी वेंदो। त यानी सोडियम क्लोराइड छा आहे असां वटि इलेक्ट्रोलाइट आहे। त यानी व्हाट आर इलेक्ट्रोलाइट्स मीन्स दोज सॉल्यूशंस थ्रू विच करंट कैन पास। या ईअं डिफाइन कंदासीं त दोज सबस्टेंसेस आर दोज कंपाउंड्स थ्रू विच करंट कैन पास इन देयर सॉल्यूशन फ्यूज्ड आर मेल्टेड स्टेट। उन खां बाद में वरी ॿियो आहे असां वटि नॉन इलेक्ट्रोलाइट्स। नॉन इलेक्ट्रोलाइट्स यानी चा गैर बरक पाश यानी इलेक्ट्रोलाइट्स हुया असां वटि बरक पाश ऐं नॉन इलेक्ट्रोलाइट्स आहिनि असां वटि गैर बरक पाश। बरक पाश के यानी इलेक्ट्रोलाइट के ईअं डिफाइन कयोसीं थ्रू विच करंट कैन पास यानी जिन शयुनि में करंट क्रॉस थी सघे। पर नॉन इलेक्ट्रोलाइट्स वरी असां छा खे चवंदासीं चए थो त दोज सॉल्यूशंस थ्रू विच करंट कैन नॉट पास यानी अड़े किस्म जा सॉल्यूशंस दोज सॉल्यूशंस थ्रू विच करंट कैन नॉट पास। जिन सॉल्यूशंस में करंट क्रॉस न थी सघे त अड़नि किस्म जे सॉल्यूशन के सॾींदा आहियूं असां नॉन इलेक्ट्रोलाइट्स यानी गैर बरक पाश। हाणे पढ़ी आयासीं त बरक पाश कहिड़ा हूंदा आहिनि। बरक पाश उहे हूंदा आहिनि असां वटि जेके या त आयोनिक कंपाउंड्स हुजनि या असां वटि पोलर मालिक्यूल्स हुजनि। जॾहिं त नॉन इलेक्ट्रोलाइट्स यानी गैर बरक पाश कहिड़ा हुजणु खपनि असां वटि अड़े किस्म जा सबस्टेंसेस हुजनि जेके असां वटि नॉन पोलर हुजनि। नॉन पोलर माना गैर कतबी। असां मूं तव्हांखे पहिरियों ई ॿुधायो त कीमियाई बांड वारे चैप्टर में असां पोलर मालिक्यूल्स ऐं नॉन पोलर मालिक्यूल्स से मुतलिक डिटेल में पढ़ी आयासीं त जेकॾहिं मालिक्यूल पोलर आहे त उन में करंट क्रॉस थींदो पर जेकॾहिं मालिक्यूल नॉन पोलर आहे नॉन इलेक्ट्रोलाइट आहे त उन में करंट क्रॉस न थींदो। हाणे नॉन पोलर मालिक्यूल्स जा जेकॾहिं एग्जाम्पल वठूं असां जीअं असां वटि पेट्रोल आहे असां वटि। हाणे पेट्रोल असां वटि नॉन इलेक्ट्रोलाइट आहे पेट्रोल में करंट क्रॉस न थींदो आहे। छा जी वजह जे करे प्योर जेकॾहिं पेट्रोल खणूं त इहो जेको पेट्रोल आहे इहो असां वटि नॉन पोलर मालिक्यूल आहे। अहिड़े नमूने सां ॿियो कंपाउंड खणूं असां बेंज़ीन। बेंज़ीन भी असां वटि अहिड़ो लिक्विड आहे जंहिं लिक्विड में असां करंट क्रॉस कराईंदासीं त करंट क्रॉस न थींदो छाकाणि त बेंज़ीन भी जेको कंपाउंड आहे उहो नॉन पोलर आहे। इन वजह जे करे इहो नॉन इलेक्ट्रोलाइट आहे यानी गैर बरक पाश आहे। हाणे हिते मिसाल वरितोसीं असां सोडियम क्लोराइड जो त यानी सोडियम क्लोराइड जॾहिं सॉलिड फॉर्म में आहे त करंट क्रॉस नथो थिए। साॻे सोडियम क्लोराइड खे असां लिक्विड में आंदोसीं यानी सॉल्यूशन फॉर्म में खणी आयासीं करंट क्रॉस थियो। इन सोडियम क्लोराइड खे सॼोसीं इलेक्ट्रोलाइट्स। हाणे चए थो त वरी जेकॾहिं असां नॉन इलेक्ट्रोलाइट जो ॿियो एग्जाम्पल वठूं त शुगर खणूं। शुगर यानी सक्रोज जेका डेली लाइफ में असां इस्तेमालु कयूं था पिया चए थो त इन खंड खे जेकॾहिं पाणीअ में डिज़ॉल्व कयूं यानी सॉलिड फॉर्म खे असां सॉल्यूशन फॉर्म में कन्वर्ट कयूं त हाणे जॾहिं इन शुगर में करंट क्रॉस कराईंदासीं
त करंट क्रॉस नथो थिए पियो। छाजे वजह जे करे? इन जा ॿ टे रीज़न्स आहिनि। हिकु रीज़न त इहो आहे त इन शुगर जा जेके मॉलिक्यूल्स आहिनि उहे तमामु वॾा आहिनि ऐं उन्हनि जा इलेक्ट्रॉन्स फ्री न आहिनि, जंहिंजी वजह जे करे इन्हनि मंझां करंट क्रॉस नथो थिए पियो। ऐं ॿियो इहो त इहो जेको शुगर आहे असां वटि इहो नॉन पोलर मॉलिक्यूल आहे, यानी इहो अहिड़े क़िस्म जो मॉलिक्यूल आहे जंहिंजे मथां कंहिं क़िस्म जा के बि चार्जिस न आहिनि। चार्जिस न आहिनि त इट मीन्स इहो नॉन पोलर आहे। नॉन पोलर आहे त हाणे इन जो जेकॾहिं भली सॉल्यूशन फॉर्म ई छो न हुजे असां वटि, उन मंझां करंट क्रॉस न थींदो। यानी इलेक्ट्रोकेमिस्ट्री जे अंदरि असां पढ़ंदासीं हिकु अबाउट इलेक्ट्रोलाइट्स ऐं पढ़ंदासीं ॿियो असां अबाउट नॉन इलेक्ट्रोलाइट्स। इन्हनि खे अॼु असां डिफाइन कयोसीं विद देयर एग्जाम्पल्स, मिसालनि समेत। अगले लेक्चर में इलेक्ट्रोलाइट्स ऐं नॉन इलेक्ट्रोलाइट्स जी बुनियाद ते जेके असांजे अॻियां टॉपिक्स हलंदा उन्हनि जे मुतालिक़ असां डिटेल में ॼाण हासिल कंदासीं, जंहिंजे मुतालिक़ आहे असां वटि इलेक्ट्रोलाइसिस जो प्रोसेस यानी बरकी पाशीदगी, इलेक्ट्रोलाइटिक वारो सेल यानी बरकी पाशीदगी वारो सेल जंहिंमें इहो अमल थिए थो। यानी जॾहिं करंट क्रॉस करायूं था त करंट क्रॉस थियण सां कहिड़े क़िस्म जूं चेंजिस अचनि थियूं, इहो सभु असां अॻिलनि टॉपिक्स में पढ़ंदासीं। इहो असां वटि अबाउट द इलेक्ट्रोलाइट्स ऐं नॉन इलेक्ट्रोलाइट्स। ऐं उमेद पियो कयां त तव्हांखे अॼोको टॉपिक सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।